जेको जरते जागे तो सारी सिंध पिरी जो पाछो जेको जरते जागे तो थद वसे थी वारीअ ते थूअर थूअर निंड करे तो थद वसे थी वारीअ ते थूअर थूअर निंड करे तो मूंखे हिकिड़ो ख्वाब अचे तो रोज़ अखियुनि में खेप भरे तो कारो नांग मथां चांडो की कारूं जरते मोर नचे तो मूंखे हिकिड़ो ख्वाब अचे तो सारी सिंध पिरी जो पाछो जेको जरते जागे तो ओॾा लाड़ लिखे जो लेखो सारियुनि मंझि सुहाई आहे मूं में पाण उहा ई आहे दिल जे केटी बंदर ते का तुंहिंजी ॿेड़ी लंगर थींदी दिल जे केटी बंदर ते का तुंहिंजी ॿेड़ी लंगर थींदी तुंहिंजी ठठे मंझि उगाड़ो थींदे मूं न ईअं को ॼातो हो सभु सिजावल जूं बाज़ारूं तुंहिंजी ख़ुशबू साण खुलंदियूं मांजर साड़ी महकी पवंदी मूं न ईअं को ॼातो हो मकली रोज़ पवे थी मुर्की मकली रोज़ पवे थी मुर्की कंहिं कान किताब जलायूं ओझा गेजा ख्वाब जलायूं फाते सभु सुता पिया आहिनि मुंहिंजा सभु चर्स पीअनि था दूर माण्हू पंहिंजे पुट खे ओछे कम तां गारियूं ॾिए थो दूर माण्हू पंहिंजे पुट खे ओछे कम तां गारियूं ॾिए थो पाणीअ में को शपको थिए थो आड़ी नेठ उॾामी पए थी सारी सिंध पिरी जो पाछो जेको जरते जागे थो होॾा लख जबल जो ॾाको शाम पहाड़नि मंझि रड़े थी तुंहिंजे पंहिंजे ख़ुद सां पाण विड़े थी पत्थर पत्थर तना आहे पत्थर पत्थर तना आहे हर नए नंढड़ी नांगण आहे वासीगंज जो पंध परे आ जित धरती जी सकती आ कीअं चइजे बदबख्ती आ माण्हू माण्हू साण मिले थो पत्थर मंझि गुलाब खिले थो लकी शाह सदर ते सांझी ॾींहं मां हिकु ॾेख ॾिसां थो सारी सिंध पिरी जो पाछो जेको जरते जागे थो कहंदे नेठ पुछंदे काचो पाण पंहिंजो लताड़े पाछो तोखां दूर थियासीं छा थियो छंदड़ पूर थियासीं छा थियो तोखां दूर थियासीं छा थियो छंदड़ पूर थियासीं छा थियो पीला गुल बणियासीं छा थियो सखर सोन सरीखो आहे रोड़ी रूह लताड़े ईंदी जे दरिया ते भुलिजी वेंदे पंहिंजे ख़ुद खे पाण टकींदे तुंहिंजी ज़ाती तोसां मिलंदी तो मां रोई साम्हूं खिलंदी इश्क सजल ॿुॾा नी थेवी सारी सिंध पिरी जो छंड